नमस्ते जी। नमस्ते। सब बढ़िया बढ़िया? हाँ। मैं तोला हिंदी में कुछ कुछ शब्द बोलत हूँ, तेकर तेहा छत्तीसगढ़ी में अनुवाद करत जबे। हाँ। ठीक है? हाँ। ओकर हिसाब से मैं तोला नंबर दूहूँ। ठीक है, कि ते के नंबर के लायक हस तेला। हाँ। अउ हमर संगवारी मन कमेंट करके बताही कि तोला के नंबर मिलना चाहिए। भुलाबे मतलब माइनस होही। हाँ। ठीक है, भतीजा। जेठ बेटा। भतीजी। जेठ बेटी। जेठ। पूरा ससुर। अउ दादी सास। बूढ़ी सास। अउ नानी सास। आजी सास। अउ नाना ला का कथे? आजा बबा। अउ दादा ला? बबा। अउ पापा ला? ददा। ये ददा रे, है नहीं? अउ माँ ला? दाई। पत्नी ला? सुवारी। भांटो।